अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन तां प्रोग्राम पेश कजे थो ख़बरुनि जी दुनिया। 25 जून अंगारे जे ॾींहुं ख़बरुनि जी दुनिया प्रोग्राम साण करे आऊं अव्हां जी ख़िदमत में हाज़ुर अव्हां जो मेज़बान हबीब लगारी। सभ खां पहिरियां नज़र विझंदासूं ख़ासि ख़बरुनि ते। कतर पारां पाकिस्तान में $3 अरब जी सीड़पकारी जो ऐलान। ॿीं शादी लाइ ज़ाल जे राज़ बावजूदि मुसालहती काउंसिल जी इजाज़त लाज़मी करार। वज़ीर आज़म चयो आहे त माण्हू सोचनि था त टैक्स नेट में अची विया त खेनि तंग कयो वेंदो। वफ़ाक़ी हुकूमत चयो आहे त असां ज़ाहिर करण जी पहिरीं ऐं आख़िरी स्कीम आहे। बदउनवानी समूरियुनि बुराइनि जी पाड़ आहे। नेब चेयरमैन वधीक चयो आहे त बदउनवानी जे ख़ात्मे लाइ पुरअज़म आहियूं। फिरदौस आशिक़ अहवान चयो आहे त अख़बारी मालिकनि जे मसइलनि खे हल कयो वेंदो। रतो देरो में HIV ते ज़ाब्तो न आयो, वधीक 10 ॼणनि खे वायरस जी तस्दीक। सिंधी असेंबली में सिंधी सॾाइण जी सलाह ते मुतहदा वारनि खे कावड़। हैदराबाद में लाइनमैन करंट लॻण सबबि फ़ौत। सकरंड में छोकिरीअ घर मथां कपिड़ा सुकाईंदे करंट लॻण सबबि फ़ौत थी वई। वारसनि पारां लाश रखी धरणो। जाली अकाउंट केस आसिफ ज़रदारी जा प्रोटेक्शन ऑर्डर जारी। फरियाल टालपुर जो रिमांड मंज़ूर। घोटगी तक ते PPI आज़ाद उम्मीदवारनि जा अवाम सां राब्ता तेज़। फज़लुर रहमान जा अपोज़िशन अॻवाननि सां राब्ता। APC में शिरकत जी दावत। बिलावल भुट्टो चयो आहे त नओं पाकिस्तान सिंथर्ड पाकिस्तान आहे जेको असांखे मंज़ूर नाहे। बलूचिस्तान मां आयल माकड़ जी सिंध जे 7 ज़िलनि में तबाही मचाए छॾी। लाड़काणे मां खंभे गुम कयल शागिर्द जी बाज़ियाबी लाइ झुॾे में एहतिजाजी मुज़ाहिरो। शिकारपुर भरिसां 2 मासूम भाइर रांदि खेॾंदे तलाउ में ॿुॾी फ़ौत। कंधकोट में 14 वरनि जी निगरी 25,000 में विकिरो ज़ोरी निकाह पढ़ायो वियो। डिघड़ी में पीरसन औरत जो धीअ जे मुबियना अगवा ख़िलाफ़ एहतिजाज। शादादपुर वेझो धुरियुनि में झेड़ो, औरत मरणींग। भान में झेड़ो, हिकु दुकानदार क़तल, 2 ॼणा ज़ख़्मी। मोबाइल फ़ोन जा दुकान बंदि। भान सईदाबाद में पाणी चोरनि ख़िलाफ़ ऑपरेशन, लिफ्ट मशीनूं ज़ब्त, रेंजर सां चकरियूं। मीरपुर ख़ासि नेशनल बैंक में बायोमेट्रिक न थियण जो जवाज़ ॼाणाए 2000 अकाउंट बंदि। हाणे नज़र विझंदासूं तफ़सीली ख़बरुनि ते। लाड़काणे मां खंभे गुम कयल शागिर्द आक़िब चांडियो अञा ताईं आज़ादु न थी सघियो आहे। संदसि आज़ादी लाइ अयूब खोसे जी अॻवाणी में अशफाक़ लिगारी, शाहिद कलोई, नियाज़ खोसो, अब्बास खोसो, नईम खोसो, मीर फ़तह टालपुर, इसाक सागिर, आबिद अंसारी ऐं ॿियनि एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। झुॾे में एहतिजाज कंदड़ अॻवाननि चयो त रियासत जो किरदारु हिकु माउ जहिड़ो हुजणु घुरिजे, पर हीअ कहिड़ी रियासत आहे जो माइरनि खां पंहिंजा बचा खसे गुम करे रही आहे। हुननि चयो त गुम कयल माण्हुनि जा ख़ानदान मासूम ॿारनि समेत पंहिंजे प्यारनि जी आज़ादी लाइ सरापा एहतिजाज आहिनि, पर रियासती इदारा ख़ामोश तमाशाए बणियल आहिनि। हुननि इख़्तियारनि खां घुर कई त आक़िब चांडियो समेत समूरा खंभे गुम कयल माण्हू बाज़ियाब कया वञनि। ॿिए तरफ़ लाड़काणे मां खंभे गुम कयल नौजवान आक़िब चांडियो जे वारसनि नौजवान जी माउ मुख़्तियार बेगम, शाज़िया, फ़िज़ा चांडियो ऐं ॿियनि प्रेस क्लब अॻियां दाहींदे चयो त नौजवान आक़िब चांडियो खे घर ॿाहिरां खंभे गुम कयो वियो आहे, जंहिंजो को बि ॾस पतो न मिली सघियो आहे। नेब चेयरमैन जस्टिस रिटायर्ड जावेद इक़बाल चयो आहे त बदउनवानी समूरियुनि बुराइनि जी पाड़ आहे। उन जे ख़ात्मे लाइ पुरअज़म आहियूं। मेगा करप्शन केसनि खे मंतक़ी अंजाम ताईं पहुचाइण अवलीन तरजीह आहे। नेब चेयरमैन जस्टिस रिटायर्ड
जावेद इक़बाल माहिवार कारकर्दगी इजलास खे ख़िताब कंदे चयो त नेब पूरे मुल्क में 60 कमेटियूं क़ाइमु कयूं आहिनि। उहे कमेटियूं सरकारी इदारनि सां गॾिजी अवाम जा मसइला हल करे रहियूं आहिनि। हुन वधीक चयो त नेब जे कोशिशनि सां सरकारी इदारनि जी वन विंडो ऑपरेशन में निमाया बहितरी आई आहे। कॉलेजनि ऐं यूनिवर्सिटियुनि में 50 खां वधीक किरदार साज़ी अंजमन ठाहिण जो तजुर्बो बि कामयाबु रहियो। हुन चयो त मुज़ारिया स्कैंडल ऐं गैर क़ानूनी हाउसिंग सोसाइटीज़ जे मुतासिरनि खे रक़म ॾियारण लाइ समूरा वसीला इस्तेमालु करे रहिया आहियूं। हुन चयो त बदउनवानी समूरनि बुराइनि जी पाड़ आहे, उन जे ख़ात्मे लाइ पुरअज़म आहियूं। मेगा करप्शन केसनि खे मंतक़ी अंजाम ताईं पहुचाइण अवलीन तरजीह आहे। सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह सूबे में HIV एड्स जे मरीज़नि जी इमदाद लाइ 1 अरब रुपयनि जे एंडोमेंट फंड क़ाइमु करण जी मंज़ूरी ॾेई छॾी आहे। 6 रुकनी कमेटी बि ठाही वई आहे जेका उन फंड खे संभालींदी। वॾे वज़ीर चयो आहे त उहा गैर यकीनी सूरतहाल आहे, ख़ासि तौर ते नंढा ॿार जेके उन वायरस मां मुतासिर थिया आहिनि। उन्हनि खे मुसलसल मुनासिब इलाज जी ज़रूरत आहे ऐं उन्हनि जी बहाली लाइ मौक़नि जी पिणु ज़रूरत आहे। HIV या एड्स खे रोकण लाइ समूरा वसीला कुतब आंदा वेंदा। हुन चयो त मसइलनि जे हल जे सिलसिले में हुकूमत चेयरमैन पीपल्स पार्टी बिलावल भुट्टो ज़रदारी जी तजवीज़ ते 1 एंडोमेंट फंड क़ाइमु करण जो फ़ैसिलो कयो आहे, जंहिं लाइ 2019-20 वारे बजट में 1 बिलियन रुपया मुख़्तस कया विया आहिनि। फंड जी सार संभाल 1 6 रुकनी कमेटी कंदी, जंहिंजी सरबराह सिहत वारी सूबाई वज़ीर, जॾहिं त लाड़काणे डिवीज़न जा मक़ामी सूबाई ऐं क़ौमी असेंबली जो मेंबर, जंहिंखे वॾो वज़ीर नामज़द कंदो। नाणे खाते जो नुमाइंदो HIV एड्स बीमारी जो लाॻापियल माहिर, 1 मुख़बर शख़्स, समाजी कारकुन ऐं एडिशनल सेक्रेटरी सिहत खातो उन जा मेंबर हूंदा। कमेटी जा क़ाइदा ऐं ज़ाब्ता हिन रीत आहिनि। HIV एड्स जे मरीज़नि लाइ भलाई मराइतूं वारी स्कीम शुरू करणु, HIV एड्स जे मुतासिर माण्हुनि ऐं संदन घराणनि जी बहबूद ऐं माली मदद जे सिलसिले में डिघे मुदे ऐं उन्हनि जी बहाली लाइ मुख़्तसर प्रोग्राम शुरू करणु। जॾहिं त इन सिलसिले में वधीक ख़बरूं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त रतो देरो में HIV ते अञा बि ज़ाब्तो न आयो आहे। वधीक 10 ॼणनि खे वायरस जी तस्दीक थी आहे। रतो देरो में HIV वायरस ते ज़ाब्तो न अची सघियो आहे। तालका इस्पताल रतो देरो में क़ाइमु कयल स्क्रीनिंग कैंप ते 1 ॾींहुं मोकल हुजण खां पोइ ॿीहर स्क्रीनिंग जो अमल शुरू कयो वियो। 1 ॾींहं ते भरपासे जे इलाइक़नि खां आयल 200 मर्दनि, औरतनि ऐं ॿारड़नि जे रत जी चकास कई वई, जंहिंमां 8 ॿारड़नि ऐं 2 औरतनि खे HIV हुजण जी तस्दीक कई वई। जॾहिं त 2 महीननि खां तालके इस्पताल में स्क्रीनिंग जो अमल जारी आहे, जंहिंमें 29,000 औरतनि, मर्दनि ऐं ॿारड़नि जे रत जी चकास कई वई, जंहिंमें 844 ॼणनि जी HIV रिपोर्ट पॉज़िटिव अची चुकी आहे, जंहिंमें ॿारनि जो तइदादु वधीक हुजण सबबि आसपास जे इलाइक़नि में ख़ौफ़ वारी सूरतहाल पैदा थी वई आहे। होॾांहुं मुतासिर मरीज़नि जे इलाज लाइ अञा ताईं के बि जोॻा उपाउ न वरिता विया आहिनि। जोॻा उपाउ न थियण जे करे अञा ताईं मरीज़नि जूं ज़िंदगियूं दाव ते लॻल आहिनि। सूबाई हुकूमत एंडोमेंट फंड क़ाइमु करण जी मंज़ूरी पिणु ॾिनी आहे, पर अञा ताईं इलाज लाइ बि अमली तौरु के क़दम न खयां विया आहिनि। हुकूमत अॻु में बि जेके ऐलान कया उन्हनि ते बि अमल न थी सघियो आहे। स्क्रीनिंग खां सवाइ अञा ताईं हुकूमत कुझु बि नाहे कयो, जॾहिं त बीमारी में मुब्तला मरीज़ ज़िंदगी मौत जे ॿवाटे ते पियल आहिनि, जेके अॼु बि इलाज जा मुंतज़र आहिनि ऐं हू अॼु बि जीअण चाहिनि था। जॾहिं त सिंध जे 2 शहरनि में एड्स खां बचाव लाइ के बि क़दम नाहिनि खयां विया। कुझु शहरनि में अताई डॉक्टरनि ख़िलाफ़ कार्रवायूं करे उन्हनि जूं इस्पतालूं त बंदि करायूं वियूं, पर अञा ताईं वार ठाहींदड़ नायनि जे ख़िलाफ़ का बि कार्रवाई न थी आहे, न वरी उन्हनि खे एहतियाती तदबीरूं ॿुधायूं वियूं आहिनि। एड्स या HIV खां बचाव जे सिलसिले में अञा ताईं हुकूमत जागृता मुहिम बि न हलाई आहे।
सकरंड में छोकिरी घर मथां कपिड़ा सुकाईंदे करंट लॻण सबबि फ़ौत थी वई। सकरंड जे पाड़े महड़ कॉलोनी में छोकिरी सनम सोलंगी पंहिंजे घर में धोतल कपिड़ा उस ते सुकाइण लाइ घर जी छत ते चढ़ी त 11,000 वोल्ट जे तारनि सां टकराइजण खां पोइ करंट लॻण जे नतीजे में थॾे ते फ़ौत थी वई। वारसनि लाश खणी हेस्को सकरंड ऑफिस ॾोह एहतिजाजी धरणो हयो ऐं सख़्त नारेबाज़ी कई। उन मौक़े ते फ़ौत थियल मासूम न्याणी जे भाउ अरबाब सोलंगी मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असां काफ़ी भेरा SDO सकरंड खे शिकायतूं कयूं आहिनि त असांजे घरनि मथां लॻल बिजली जूं तारूं हिकु पासे कयूं वञनि, पर असांजी हिकु बि नथी ॿुधी वञे ऐं रुॻो आसरा ॾींदा रहिया। ॿिए पासे हिकु कलाक ताईं लॻल धरणे बाद SDO सकरंड इमामुद्दीन मारफाणी, हेस्को अमलदार खादम हुसैन परिहाड़, PP अॻवान नूर अहमद रिंद ऐं कोम्प्रस्त अॻवान मसूद शाह वारसनि वटि पहुची मुतासिरनि सां ॻाल्हियूं कयूं, जंहिंमें हेस्को अमले यकीन ॾियारियो त असां तारूं लाहियूं था, तॾे ते बि अचूं था, जंहिंखां पोइ धरणो ख़तमु करे जनाज़े निमाज़ खां पोइ मढ़ मिटी माव हवाले कयो वियो। सिंधी असेंबली में बजट ते बहस जारी आहे। मुमताज़ जखराणी जे सिंधी थियण वारी सलाह ते MQM जे ख़्वाजा इज़हार खेसि जाहिल ऐं शरंगेज़ करार ॾींदे चयो त असांखे मुहाजिर हुअण ते फ़ख़ुरु आहे। तव्हां केरु थींदा आहियो असांखे पनाह ॾियण वारा? असां क़ाइद आज़म जे पाकिस्तान कलमे ऐं गॾियल क़ौमनि जे मुआहिदे तहत आया हुआसीं। सरदार शाह माज़रत कंदे खेसि चयो त हिकु भेरो सिंधी सॾाए त ॾिसो, तव्हांखे वॾो मज़ो ईंदो। इन हवाले सां सिंधी असेंबली में माली साल 2019-20 जी बजट ते काल्ह 6 ॾींहं बि बहस जारी रहियो। PPMPA मुमताज़ जखराणी चयो त चवनि था त असां कराची लाइ कुझु नाहे कयो, कराची त असांजी जान आहे। तव्हां PTI वारनि खे का ख़बर ई नाहे, तव्हां त आंदा विया आहियो। हुन चयो त असांखे शहरयार महर मां इहा उमेद नाहे। ख़ुर्शीद शाह लाइ चयो वियो त पहिरियां हूअ छा हुओ, तव्हां बि ॿुधायो त तव्हां पहिरियां छा हुआ। तव्हां वटि कहिड़ियूं मर्सिडीज़ हुयूं, तव्हांजे घर में कहिड़ियूं BMW गाॾियूं हुयूं। हुननि जी भेट में उहो सूरु आहे त अली मोहम्मद महर फ़ौत थी वियो, हुननि खे उहा वज़ारत घुरिजे। हुन MQM जे जावेद हनीफ़ खे जवाबु ॾींदे चयो त सिंध असांजी माउ आहे, सिंध कॾहिं बि बीमार न थींदी, बीमार तव्हांजी सोच आहे। मां हिननि खां पुछणु थो चाहियां त मुहाजिर लफ़्ज़ छा आहे? मुहाजिर हिजरत करण वारे खे चवंदा आहिनि। असां बि हिजरत करे 18वीं सदी में सिंध आयासीं। असां फ़ख़ुर सां चऊं था त पहिरियां असां सिंधी, पोइ बलोच आहियूं। तव्हां केसि ताईं मुहाजिर सॾाईंदा? मुहाजिर त पंजाब में बि आहिनि जेके तव्हां सां गॾु आया हुआ, उते केरु छो मुहाजिर नथो सॾाए? हुन चयो त मुहाजिर जो ठीको सिर्फ़ु सिंध खयो आहे, तव्हांखे सिंध दिलि में जायूं ॾिनियूं, पर तव्हां अञा ताईं मुहाजिर आहियो। मुहाजिर जे नाले ते सियासत ख़तमु करियो। मुहाजिरनि जे नाले ते जंहिं सियासत शुरू कई उहो लंडन में वेठो आहे। हुन चयो त 12 मई जो वाक़ियो कंहिं कयो, उन जो हिसाब केरु ॾींदो? 300 माण्हू जहिड़ा कंहिं साड़िया, उन्हनि जो त हिसाबु ॾियो। मोहबत सिंध रैली ते हमिलो करे औरतनि खे शहीद कयो, उन जो जवाबु केरु ॾींदो? उन्हनि ॻाल्हियुनि MQM जे ख़्वाजा इज़हारुल हसन खे चिड़ाए विधो। हुन पंहिंजी बजट तक़रीर जी शुरूआति में मुमताज़ जखराणी खे निशानो बणाईंदे चयो त असेंबली में हिकु जाहिल, अणपढ़ियल, तारीख़ खां वांझल ऐं शरंगेज़ तक़रीर कई वई। हुन जज़्बाती थींदे वधीक चयो त सुञाणप जी ॻाल्हि न करियो, असांखे मुहाजिर हुअण ते फ़ख़ुरु आहे। मुंहिंजी क़ौमियत ते तनक़ीद करण वारा तव्हां केरु आहियो? मां अॻु बि ॿुधाए चुको आहियां त मतरूक सिंध बि आहे। असांजे फटनि ते लूणु बुरकी रहिया आहियो। हुन चयो त तव्हां असांखे पनाह ॾियण वारा केरु थींदा आहियो? असां क़ाइद आज़म जे मुल्क में आया हुआसीं, असां कलमे जे करे आयासीं। तव्हां पाण खे अंसार न सम्झो। अंसार त मुहाजिरनि खे मिल्कियत मां अधु हिसो ॾिनो हो, असांखे कंहिं कुझु नाहे ॾिनो। हुन चयो त असां गॾियल क़ौमनि जे मुहाजिरनि बाबति मुआहिदे तहत आया हुआसीं। हुन चयो त जेको मुहाजिर लफ़्ज़ खे नथो मञे, असां उन खे नथा मञूं। जेकॾहिं तव्हांखे थोरो बि ज़मीर हूंदो त ॿीहर अहिड़ी ॻाल्हि न कंदा। ख़्वाजा इज़हार खां पोइ सूबाई वज़ीर सरदार शाह जो वारो आयो, जंहिं खेसि जवाब में हिकु शेर पढ़ंदे चयो त असां कंहिंजी सुञाणप ते राय नथा ॾियूं।
असांखे कंहिंजी ॿोली सां या सकाफ़त सां मसइलो न आहे, पर असांजी उन ज़हनियत सां जंग आहे जेको असांजी सिंध माउ जी विरासत जी ॻाल्हि कंदो। जहिड़ो उतां शुरू थिए थो, हुन चयो त भले केरु उर्दू या पंजाबी ॻाल्हाईंदड़ हुजे, जेको असांजी धरती ॾांहुं मेरी अख सां ॾिसंदो उन हिकु पॉइंट ते जहिड़ो थींदो ऐं थींदो रहंदो। बाक़ी तव्हां लाइ इज़त ऐं एतिराम आहे। हुन चयो त तव्हां असांजे ॾुखंदड़ रग ते हथ न रखो, न ई उन मौज़ू खे छेड़ियो, न ई असां उन ॻाल्हि ते ॻाल्हाईंदासीं। बाक़ी जेकॾहिं कंहिं दोस्त जे तशख़ुस जी ॻाल्हि कई आहे त मां सभिनी तरफ़ां तव्हां सां माज़रत करियां थो, पर तव्हांखे हिकु गुज़ारिश करियूं था त हिकु भेरो पाण खे सिंधी सॾाए ॾिसो, तव्हांखे वॾो मज़ो ईंदो। हुन बजट ते ॻाल्हाईंदे चयो त तइलीम सूबाई मसइलो आहे, तंहिं करे वफ़ाक़ी हुकूमत उन में मुदाख़लत न करे। हुन चयो त थरपारकर कोस्टल इलाइक़नि ऐं कोहिस्तान जहिड़नि इलाइक़नि में मैट्रिक मुकमिल कंदड़ शागिर्दनि खे ट्रांसपोर्ट जी सहूलियत फ़राहम कंदासीं। हुन नंद कुमार खे इस्तीफ़ा वारे मुतालबे जो जवाबु ॾींदे चयो त जेकॾहिं मां इस्तीफ़ा ॾेई हलियो वेंदुसि त तव्हांजे भाणेजे खे कॉलेज मां 1.5 लख रुपया केरु वापसि कराए ॾींदो। मूंखे चयो वियो आहे त उहे पैसा वापसि कराए ॾियो। हाणे जेसिताईं उहे पैसा वापसि करायां तेसिताईं त मूंखे इस्तीफ़ा रोकणी पवंदी। हुन चयो त हिते आई नेब आई जा नारा हया पिया वञनि। ॿुधायो त उहा नेब आहे या का ॿिली आहे जेका मलाई ते पई अचे। सुभाणे छा तव्हां इहे बि नारा लॻाईंदा त आई MII ISI? तव्हांजे अहिड़ियुनि ॻाल्हियुनि जे करे तव्हांखे रोज़ानो नवां नाला पिया मिलनि। माण्हू तव्हांखे बहरान आज़म ऐं इंतिशार आज़म सॾनि था। MQM जे पार्लियामानी अॻवान नवीद जमील चयो त जॾहिं वन यूनिट ख़तमु थियो त यहया ख़ान कराची खे जुदा सूबो ठाहे ॾेई रहियो, पर कराची जे मुहाजिरनि अकाबरनि गॾियल मुशावरत खां पोइ फ़ैसिलो कयो त असां सिंध सां रहण में मुतमइन आहियूं। कराची खे सिंध में शामिलु कयो वञे। हुननि पंहिंजी मर्ज़ी सां ॾिनी, जंहिंखां पोइ का वोटिंग न थी, सिर्फ़ु हिकु नोटिफिकेशन ज़रिए वफ़ाक़ खे सिंध जो हिसो बणायो वियो। हुन चयो त उन वक़्तु जॾहिं सूबो मिली रहियो हो त असां सिंध सां रहणु पसंदि कयो, पर कराची सां तसुबाणो रवैयो रखियो वञे थो, जंहिं ते असांखे परेशानी आहे। PTI जे अॻवान हलीम आदिल शेख चयो त हफ़ीज़ शेख तव्हांजो न मुशरफ जो वज़ीर हो जंहिंखे तव्हां खयो हो। ॿिटे निज़ाम जो इल्ज़ाम असां ते हणो था, पर तव्हां त सिंध में ॿिटो निज़ाम कंहिं आंदो हो। हुन वधीक चयो त कमीशन ठही रही आहे, जंहिं कमीशन खां पोइ मुल्क खे लुटियो उन्हनि जो हिसाब थींदो। सूबाई वज़ीर सैयद नासिर शाह चयो त कुझु माण्हुनि खे कंहिं मुख़ालिफ़ धुर अॻवान नाहे बणायो त उन में असांजो कहिड़ो क़सूरु आहे। असांजे इकनिक मां मंज़ूर स्कीमूं कढियूं वियूं त वफ़ाक़ लाइ कीअं न ॻाल्हाईंदासीं। सिंध में माकड़ तबाही मचाए छॾी आहे। चूंडके ऐं नारे खां पोइ हाणे नवाबशाह, हाला, मटियारी, सन ऐं थाणे बुलाखान में पिणु माकड़ पहुची वई आहे। माकड़ खां बचाव जे लाइ अञा ताईं इख़्तियारनि के बि क़दम नाहिनि खयां, जॾहिं त स्प्रे वारो कमु बि सिर्फ़ु नारा तालके ताईं महदूद आहे। हिकु ॾींहुं अॻु नारा तालके में जहाज़ वसीले स्प्रे पिणु कयो वियो हो, जंहिंजे करे माकड़ जो ख़ात्मो त न थी सघियो, पर कुझु हारी बेहोश ज़रूरु थिया हुआ। ज़रई माहिरनि जो चवणु आहे त जेकॾहिं माकुड़ जे पहिरें नस्ल खे ख़तमु कयो वञे हा त ॿियो नस्ल पैदा ई न थिए हा। हिन वक़्तु माकड़ जो ॿियो नस्ल पिणु पैदा थी चुको आहे, जंहिंजे करे पहिरीं जी भेट में वधीक नुक़सानु थी सघे थो। सन, मांझंद, थाणे बुलाखान में माकड़ तबाही मचाए छॾी आहे। आबादगारनि खे सख़्तु नुक़सानु पहुची रहियो आहे, जॾहिं त हुकूमत अञा ताईं के बि क़दम नाहिनि खयां। ज़रई खातो पिणु इन हवाले सां ख़ामोश तमाशाई बणियलु आहे, जंहिंजे करे आबादगारनि खे वॾो नुक़सानु पहुचे पियो। माकड़ हथां भेलाड़ थींदड़ फसल खे बचाइण लाइ के क़दम नाहिनि खयां विया, जंहिंजे करे इहो बि ख़दशो पैदा थी वियो आहे त हाणे माकड़ जो टियों नस्ल बि पैदा थी वेंदो, जंहिंजे करे माकड़ टीण ते वधी वेंदा ऐं आबादगारनि खे वॾो नुक़सानु रसी सघे थो।
आबादगारनि मुतालबो कयो आहे त हंगामी बुनियादनि ते क़दम खणी असांखे मुश्किलातुनि खां बचायो वञे। मीरपुर ख़ास में नेशनल बैंक मेन ब्रांच बायोमेट्रिक न थियण सबबि 2000 खां वधीक अकाउंट बंदि करे छॾिया आहिनि। अकाउंट बंदि थियण जे करे अकाउंट होल्डर मुश्किलातुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। सैयद सरदार शाह चयो आहे त सिंध में 1,34,000 उस्ताद आहिनि। तालीम वारे वज़ीर सैयद सरदार शाह 1 लख उस्तादनि खे नाअहल करार ॾींदे चयो आहे त 1 लख उस्ताद सॾाइण जे लाइक़ु न आहिनि, उन्हनि खे पढ़ाइण ई नथो अचे। अपोज़िशन वाइदो करे त उन्हनि उस्तादनि खे कढण ते एतिजाज न कंदी त असीं उन्हनि खां ॿीहर टेस्ट वठी अहिड़नि उस्तादनि खे कढे छॾींदासीं जिन खे पढ़ाइण ई नथो अचे। अहिड़ो इज़हार सिंध असेंबली में तक़रीर दौरान हुन कयो। हुन चयो त सिंध जे ॿाहिरनि में सेकेंडरी ऐं हाई स्कूल न आहिनि। सिंध में उस्तादनि जी खोट नाहे, तालीम खाते में उस्तादनि जी मुक़ररनि में ख़ामियूं आहिनि। हुन चयो त कापी रोकण लाइ असां क़दम खणी रहिया आहियूं। भान सईदाबाद ऐं भरपासे जे शाखनि में रेंजर्स ऐं आपाशी अमले पाणी चोरी कंदड़ आबादगारनि ख़िलाफ़ ऑपरेशन करे 30 खां वधीक लिफ्ट मशीनूं हथ करे वरितियूं। काउंसलर समेत तक़रीबन 100 खां वधीक पाणी चोरी कंदड़ आबादगारनि ख़िलाफ़ केस दाख़िल कयो वियो। दाइम ब्रांच ऐं भान माइनर ते इरिगेशन अमलदारनि रेंजर्स ऐं पुलिस अमले सां गॾिजी कार्रवाई करे शाखनि ते लॻल पाणी जूं मशीनूं पटे वरितियूं। उन दौरान सवें आबादगार ऐं ॻोठाणनि रेंजर्स ऐं आपाशी अमले जो घेराव करे आपाशी अमले ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई। रेंजर्स ऐं ॻोठाणनि में उन वक़्तु चकरियूं थियूं जॾहिं किरेननि ज़रिए आपाशी अमले पाणी जूं मशीनूं पटियूं ऐं शाख सां गॾु हिकु कोठी खे डाहिणु शुरू कयो त ॻोठ बंभण मां सवें औरतूं पंहिंजे घरनि खां निकिरी आयूं। रेंजर्स पुलिस ऐं आपाशी अमले जो घेराव कयो त पुलिस भॼी जान छॾाई। जंहिंखां पोइ आपाशी सब इंजीनियर फारूक कल्होड़ जी फ़रियाद ते भान पुलिस पाणी चोरी करण जे इल्ज़ाम में आबादगार काउंसलर नियाज़ अहमद खुश्क, ग़ुलाम हैदर खुश्क, रियाज़ कादरी, अमीर बख्श खुश्क, अयूब मुख्तियार, हबीब मरी, मोहम्मद कासिम भाई ख़ान, कासिम जमाली, सिकंदर रोदनाणी, सैयद गुल मोहम्मद शाह, लोंग पहियार, रजब मेमण, अली ख़ान, नबी बख्श शाहाणी समेत 100 खां वधीक आबादगारनि ख़िलाफ़ पाणी चोरी करण ऐं आपाशी अमले सां झेड़े जो केस दाख़िल करे वरितो। रेंजर्स ऐं पुलिस साण करे आपाशी अमले चोरी कंदड़नि ख़िलाफ़ ऑपरेशन करे 13 खां वधीक लिफ्ट मशीनूं डाडसन ते रखाए खणण जी कोशिश कई। इन हवाले सां फ़रियादी सब इंजीनियर ॿुधायो आहे त मशीनूं गाॾी मां लाहे घटि वधि ॻाल्हायो वियो। इन सिलसिले में मालूम करण ते SDO आपाशी सब डिवीज़न भान विजय कुमार चयो त AC आपाशी दादू जे हुकम ते रेंजर्स ऐं पुलिस सां गॾु पाणी चोरी कंदड़ आबादगारनि ख़िलाफ़ मुख़्तलिफ़ शाखनि ते ऑपरेशन कयो। सरेआम रखियल लिफ्ट मशीनूं खयूंसीं त आबादगारनि असां ते हमिलो कयो। लिफ्ट मशीनूं पिणु ज़ोरीअ लाहे खणी विया। कंधकोट में 13 वरियनि जी निगरी रूबीना खोसो सां ज़बरदस्ती निकाह कयो वियो। निगरी सां ज़बरदस्ती शादी कंदड़ शख़्स करीम बख्श खोसो खेसि तशदुद जो निशानो बणाईंदो रहियो। निगरी वझ वठी इस्लामाबाद माइटनि वटि पहुती। निगरी कंधकोट जी अदालत में पेश। अदालत निगरी खे अमड़ सां गॾु वञण जी इजाज़त ॾेई छॾी। कंधकोट वेझो ॻोठ मोहम्मद पनाह खोसो जे रहवासण निगरी रूबीना खोसो सां ॻोठ वॾो जे रहवासी करीम बख्श खोसो ज़ोरी निगरी जे घर अंदरि दाख़िल थी निगरी सां शादी कई ऐं शादी बाद निगरी खे ज़बरदस्ती पाण सां गॾु खणी विया। उन सिलसिले में निगरी 14 वरियनि जी रूबीना खोसो मीडिया खे ॿुधायो त मुंहिंजे नाबीन पीउ ग़ुलाम सरवर खोसो मूंखे नंढपिण में 25,000 में विकिरो कयो हो ऐं आउं जॾहिं 14 वरियनि जी थियसि त मूंखे शादी करण लाइ चयो वियो। मुंहिंजे इनकार करण ते मूंसां करीम बख्श पुट मुबारक खोसो ज़ोरी शादी कई
मुंहिंजे रोकण ते मूं ते तशदुद कयो वियो ऐं मूंखे कंहिं हंध ते बंदि रखी ज़बरदस्ती शादी कंदड़ करीम बख़्श तशदुद जो निशानो बणाईंदो हो ऐं चवंदो हो त तोखे हिते रहणो आहे। निगरी चयो त मूंखे 15 ॾींहं ताईं क़ैद रखियो वियो। वझ वठी आऊं इस्लामाबाद माइटनि वटि पहुतसि, जंहिं बाद माइटनि मूंखे अमड़ वटि पहुचायो ऐं अॼु आऊं कोर्ट में पेश थियुसि। आऊं हाणे पंहिंजी अमड़ सां रहंदुसि। जॾहिं त निगरी जी माउ चयो त मुंहिंजी न्याणी ते ज़ालिम शख़्स तशदुद कंदो हो ऐं मानी बि न ॾींदो हो, असांखे इंसाफ़ फ़राहम कयो वञे। जामशोरो में नाठी खे क़त्ल कंदड़ औरत पंहिंजे मुड़ुस खे पिणु क़त्ल करण जो एतिराफ़ कयो आहे। जामशोरो पुलिस चयो आहे त दुकानदार ज़फ़र कांधड़ो खे संदसि ससु कनीज़ ज़किया ऐं ज़ाल मेहरुन्निसा सालन यामीन यासीन मंगसी, सस जे भाउ इनाम जतोई ऐं माइट आसिफ़ मंगसी सां गॾिजी खेसि क़त्ल कयो। वारदात वक़्तु मक़तूल जी ज़ाल मेहरुन्निसा मथां बीही मुड़ुस खे क़त्ल करण जूं हिदायतूं ॾींदी रही ऐं संदसि माउ पंहिंजे पुटनि ऐं भाउ सां गॾिजी ज़फ़र ते तशदुद कयो। मक़तूल खे नशो ॾेई बेहोश करे पंहिंजे घर में रसनि सां ॿधी बेदर्दी सां क़त्ल करे संदसि लाश उछलायो वियो। जॾहिं त कनीज़ ज़किया 2004 में पंहिंजे साॻिए भाउ इनाम सां गॾिजी पंहिंजे मुड़ुस सिंध यूनिवर्सिटी जे मुलाज़िम मोहम्मद अमीन मंगसी खे पिणु क़त्ल कयो हो। भान सईदाबाद में झेड़े दौरान फायरिंग ते दुकानदार 30 वरहनि जो नौजवान हमल जमाली मारिजी वियो, जॾहिं त अब्दुल लतीफ़ जमाली ऐं अरह वरायो जमाली ज़ख़्मी थी पिया, जिन खे सैयद अब्दुल्ला शाह इंस्टीट्यूट ऑफ मेडिकल साइंस जामशोरो मुंतक़िल कयो वियो, जिते ज़ख़्मियुनि जी हालति नाज़ुक हुजण करे खेनि हैदराबाद रेफर कयो वियो। दुकानदार नौजवान अमल ख़ान जमाली जे क़त्ल में जे सोग में मोबाइल जे दुकानदारनि पंहिंजा दुकान बंदि करे हड़ताल कई। शिकारपुर भरिसां रांदि खेॾंदे 2 भाइर ॿुॾी फ़ौत थी विया। शिकारपुर भरिसां किरण ॻोठ में 2 मासूम भाइर 8 सालनि जो जान मोहम्मद ऐं 6 सालनि जो जहांगीर शाह ॻोठ ॿाहिरां तलाउ भरिसां रांदि खेॾी रहिया हुआ त ओचितो पाणी में किरी पिया। तलाउ में घणो पाणी हुअण करे मासूम भाइर पाण संभाले न सघिया ऐं ॿुॾी विया। ॿारनि खे ॿुॾंदो ॾिसी हुतां गुज़रंदड़ हिकु हमराह दाहूं कयूं, जिते वारस ऐं ॿिया ॻोठाणा पहुता। उन्हनि वॾी कोशिश खां पोइ ॿुॾी वियल ॿिन्ही भाइरनि खे कढे वरितो, जॾहिं त ॿिन्ही भाइरनि खे सिविल अस्पताल आंदो वियो, पर संदन ज़िंदगी साथ न ॾिनो, जंहिंजे करे 2 भाइर फ़ौत थी विया। ॿिन्ही भाइरनि जे हिके वक़्तु फ़ौत थियण ते संदन घर में कोहराम मची वियो। हैदराबाद में टंडो ग़ुलाम अली जे रहवासियुनि जो पाणी बंदि थियण ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो। प्रेस क्लब अॻियां टंडो ग़ुलाम अली जे आबादगार चनेसर ख़ासि खेली ज़रई ज़मीन जो पाणी बंदि थियण ख़िलाफ़ एहतिजाज कयो। हुन दायो त मुंहिंजी वाघर जी शाख ते 9 एकड़ ज़रई ज़मीन आहे, जेका केतिरनि सालनि खां बंजर बणियल आहे। हुन मुतालबो कयो त जल्द खां जल्द पाणी फ़राहम कयो वञे। डिघड़ी में बेवा औरत राणी ज़ाल लाखो पंहिंजी धीअ जे मुबियना अगवा ख़िलाफ़ एहतिजाज कयो। मिर्च मंडी जी रहवासण बेवा औरत राणी ज़ाल लाखो कपरी प्रेस क्लब आॾो एहतिजाज कंदे दायो त डिघड़ी वेझो डिस्को मोरी जे रहवासी बासर राणे मुंहिंजी बेवा धीअ रज़िया ज़ाल मरहूम लीमो कपरी खे 1.5 साल अॻु इमदाद वठी ॾियण बहाने थर पार कर वठी वञी अगवा कयो, जिते हुन धीअ खे 3 लखनि में विकिरो कयो। असांजे पुछा करण ते राणे ॿुधायो त रज़िया वापसि डिघड़ी मोटी वई आहे। हुन चयो त एक्सीडेंट थियण जे करे काफ़ी अरसो घर में बिस्तरे ते पियल रहियसि। हाणे ख़बर पई त मुंहिंजी न्याणी खे थर पार कर बॉर्डर एरिया में कंहिं शख़्स खे विकिरो कयो वियो आहे। मुंहिंजी न्याणी रज़िया खे मरहूम लीमो कपरी मां 2 न्याणियुनि 8 सालनि जी मीरज़ादी ऐं 6 सालनि जी बचीअ जो औलाद आहे, जेको आउं पाले रही आहियां। हुन मुतालबो कयो त न्याणी खे बाज़ियाब कराए परेशानियुनि खां बचायो वञे।
मेहड़वासी नौजवान शागिर्द कागान में रोड हादसे में फ़ौत थी वियो। नौजवान शुएब सुमरो पंहिंजे दोस्तनि सां गॾु घुमण लाइ नारायण कागान वियल हो, जिते हू रोड हादसे में फ़ौत थी वियो। नौजवान शुएब सुमरो जो लाश मेहड़ भरिसां ॻोठ ॿीटो जतोई पहुचायो वियो। नौजवान जो लाश घर पहुचण ते कोहराम मची वियो। नौजवान शुएब सुमरो मेहराण यूनिवर्सिटी में सिविल इंजीनियरिंग शोबे जे पहिरें साल जो ज़हीन शागिर्द हो। पंहिंजनि यूनिवर्सिटी जे दोस्तनि सां जीप में नारायण कागान घुमण वियो हो। कागान जे इलाइक़े में जीप खाई में किरी पई, जंहिं सबबु नौजवान शुएब सुमरो समेत 5 ॼणा अजल जो शिकार थी विया ऐं 4 ज़ख़्मी थी पिया। होॾांहुं शुएब जे ओचिते विछोड़े ते मेहराण यूनिवर्सिटी जे वीसी प्रोफेसर डॉक्टर मोहम्मद असलम उकेली, प्रो वाइस चांसलर प्रोफेसर डॉक्टर तहा हुसैन अली, रजिस्ट्रार डॉक्टर अब्दुल वहीद उमराणी ॿिनि ॾुख जो इज़हार कयो। थरपारकर में ख़ुराक जी खोट ऐं बीमारियुनि विघे मासूम ॿारनि जे फ़ौत थियण जो सिलसिलो जारी आहे। काल्ह बि वधीक 2 ॿारड़ा हतेश महाराज ऐं नवाज़ मियाणू जा ताज़ा ॼावल ॿारड़ा फ़ौत थी विया। ख़बरनि जी दुनिया में हाणे शामिल कयूं था हिकु मज़मून जेको सिंध जे हालतनि जी अकासी बि करे थो, त वरी दर्द जो हिकु आवाज़ आहे। अॼोके मज़मून जो लेखक आहे सैयद माकन शाह रिज़वी ऐं उन मज़मून जो उनवान आहे हिकु मजबूर औरत ॿियो करे बि छा पई सघे। वक़्त जी वीर में वहंदे कुझु सालनि खां थोरो घटि वक़्तु लंघियो हूंदो जो अॼु वरी उहा 3 ॾींहंनि जी ख़बर ज़हन किताब जे बंदि वर्कनि खे खोले ॿीहर सार जी तार ते तरण लॻी आहे। उन ख़बर मूजिबि जो खेड़े सो खाए जो नारो हणी मोहबतनि जो बीज पोखण वारे अज़ीम शहीद सूफ़ी शाह इनायत जे झोक में 2 हारी ज़ाल मुड़ुस चांह जो कोप ख़रीद न करण वारी महरूमी खे ईअं एहतजाज में बदिलायो हो जो आपघात करे ही दुनिया ई छॾे हलिया विया हुआ। उन खां पोइ उते हिकु अधु वज़ीर बि पहुतो जिन उहो ऐलान कयो हो त मरहियात हारी जोड़े जे ज़िंदा रहिजी वियल ॿारनि जी सार संभाल लाइ हुकूमत संदन ज़िम्मेवारी संभाले संदन ख़बरगिरी ज़रूरु कंदी। ऐं पोइ उन वाक़िए ते वेसर जी दज़ चढ़ण पुॼाणा उन्हनि छोरन छिनण बेसम्झ हिन जहान में रहिजी वियल उन यतीम ॿारनि जी कहिड़ी सार संभाल थी, उन बाबति कुझु ॾींहं अॻु मज़कूरा ॿारनि जे कुझु मिटनि माइटनि पारां हैदराबाद प्रेस क्लब आॾो को मुज़ाहिरो बि कयो वियो हो त हाणे हीअ ॿार संभाल जे आसरे में ज़िंदगी जे ज़वाल ॾांहुं पिया वञनि। ख़ैर उहा ई अहिड़ियूं कई कहाणियूं माज़ी जो हिसो बणिजी वियूं ऐं जिन ते अलाए त वक़्त जे वाचूड़नि केतिरी वेसर जी मिटीअ चाढ़े छॾी। पर हाणे ताज़ी ख़बर आई आहे त माई ऐं मेंदीअ जे हवाले सां मशहूरु शहर मेहड़ वेझो हुसना जुणेजो नाले हारियाणी पंहिंजे मासूम ॿारनि खे बुख में तड़पंदे ऐं मानी घुरंदे न ॾिसी सघी ऐं फुहारे वारी ज़हरीली दवा पीए ज़िंदगी जो ॾीओ हमेशह लाइ उझाए छॾियो। हिकु गैरतमंद पोहरियत हारियाणी कंहिं बि सूरत में न त पिनी थी सघी ऐं न वरी कंहिं धन परवर खे मिसकीन हारी जे घर जी हालति जो कॾहिं को ऊनो थी पए सघियो। उन करे महरूम ऐं लाचार थी पंहिंजे बचड़नि जी बुख में कयल दाह खे ॿुधण ऐं मासूम अखियुनि जा लुड़क ॾिसण बदिरां असांजी हिन धरती धन्याणी ऐं गैरतमंद हारियाणी भेण ज़िंदगी जो ॾीओ ई उझाए छॾियो। अदी हुसना जुणेजो जो उहो क़दम समझदार हसास ऐं दानाव मुआशरे आॾो हिकु अहिड़ो एहतजाज आहे जेको धरती सां वाॻियल हारियुनि जे दर्द किताब ते गैरत जे कलम सां लिखियो वियो आहे। हिकु मजबूर औरत भला ॿियो करे बि छा पए सघी। उहो सच आहे त वक़्त जो बादशाह हुजे या को दौलतमंद, हर हिकु ग़रीब जे घर जी चुल्ह पंहिंजे ख़र्च सां नथो ॿारे सघे। पर कुझु ज़िम्मेवारियूं उन्हनि ते बि आहिनि जेके मुआशरे में अहिड़ा नारा हणंदा आहिनि। कुझु ज़िम्मेवारियूं उन्हनि वसीलनि जी विर्छ कंदड़नि जूं बि आहिनि जेके रोज़ी जा रस्ता बणाईंदा आहिनि।
हीअ हुस्ना जुनेजो जी जेका कहाणी आहे उन जो लबे लुबाब इहो आहे त हुन जो मुड़ुसु मोहम्मद मूसा मक़ामी ज़मींदार जो हारी आहे। उन गुज़िरियल साल सारनि जो फसल घटि लहण जे बावजूदु थोरा घणा बचियल दाणा कर्ज़ ऐं ॿिज भाण एवज़ खणी पंहिंजे पेट में पलजंदड़ हवस जी बुख उझाई ऐं हिन ग़रीब लाइ दाणो बि न बचियो हो। तॾहिं खां मोहम्मद मूसा मज़दूरी बि करण जी कोशिशि कई हुई। संदसि निढड़नि मासूम पुटनि कमाठी खणी ॻोठ जे माण्हुनि खे खूह तां पाणी भरे ॾियण वारो पोरियो बि शुरू कयो हो, पर ॾेढ 2 महीननि जे उन पोरे मां मिलंदड़ उजूरो हिन ॻाटे टोड़ महांगाई लाइ सफ़ा अणपूरो हो। वरी मज़दूरी वारी हवाई रोज़ी कॾहिं थोरी कॾहिं सरस त कॾहिं सफ़ा न, उन सबबि मासूम जा वेला पवण शुरू थिया ऐं बुख जी पाह में ॿिचड़नि खे तड़पंदो ॾिसणु हिकु माउ जे वस जी ॻाल्हि न हुई। उन्हनि मासूमड़ियुनि अखियुनि जा लुड़क रोज़ रोज़ ॾिसण ऐं हाव में चक महसूसु करण जी भेट में हुन गैरतमंद औरत लाइ मरी वञण जो फ़ैसिलो सस्तो सौदो हो। हिते हीअ ॻाल्हि बि विसारण जहिड़ी नाहे त अख़बार जी रिपोर्ट मूजिबि माई हसना जो मुड़ुसु बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जे फार्म लाइ बि दर रुलियो हो, पर हू त फ़क़्ति हारी हो जंहिं सदाईं धरती जी सींध साई रखण लाइ हॾनि जो पोरियो कयो हो। हुनखे शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो ऐं शहीद सिंध राणी जी शख़्सियत सां जेका मोहबत ऐं अक़ीदत रही उहा कॾहिं कॾहिं नारे जो उनवान बणजण बदिरां अमली वोट ऐं दिली दुआ जी सूरत में ज़ाहिर थींदी रही। उन करे हुनखे उहो फार्म कोन मिलियो। हूअं बि उहे फार्म कंहिं वटां मिलंदा उहा आम मिसकीन माण्हू खे का ख़बर नाहे। अलबत्ता उहे हद जे MPA वटि जमा थींदा उहा कुझु कल ज़रूरु आहे, पर मेंबर चूंडिजी वञण बाद असांजे तक जे नुमाइंदनि जूं ज़िमेवारियूं वधी वेंदियूं आहिनि। जेके उन्हनि मां वज़ीर चूंडिया उन्हनि वटि त पंहिंजो पाण लाइ बि वक़्तु नाहे हूंदो। उन करे ग़रीब ऐं आम अबोझ माण्हू जो साणनि मिलण बि नामुमकिन त एतिरा ॻरा भाड़ा भरण बि नामुमकिन। उन करे उहे फार्म ग़रीब गुरबे जी पहुच खां परे ई रहिया आहिनि। होॾां सस्ते सिगरेट जो मुहांगे सां मुक़ाबिलो कराईंदड़ महांगाई वारे उन दौर जंहिंमें सिंधू बादशाह जी सीर में लाणा लूत लियार ऐं लयनि जा वण फुटी खेसि दरिया बदिरां झंग बणाए छॾियनि ऐं सिंध जा खेट उञ उसाट में थर जे ॾोहरनि जियां अबर आसरे ते वञी पहुचनि। बिजली कलाकनि जा छा ॾींहंनि जा ॾींहं ग़ाइबु हुजे ऐं बिल साॻिया ॻरा अचनि। जिते हिकु मुकमल नौजवान नसल डिग्रियूं रद्दी काग़ज़ जी खणी बेरोज़गारी जी बाह में पंहिंजूं हसरतूं ख़्वाहिशूं ऐं सलाहियतूं साड़ींदो हुजे। जिते तालिबान हथां ॾुतड़ियल जथनि ते हिकु सूबे में अचण ते बंदिश ऐं ॿिए सूबे में अमन ते सुराही जो ॿिटो मयार हुजे ऐं जिते लॾजी आयल सवाती भाइरनि लाइ बेनिफिट प्रोग्राम करे लखें रुपया चंदा गॾु कया वञनि। जिते ग़रीबनि जी मदद लाइ हर तरह जूं कोशिशूं कयूं वञनि उते हिकु बुखे ॾुखे ग़रीब हारियाणी जे बचनि लाइ 2 वेलनि जी मानी जो बंदोबस्तु करणु ॾाढो मुश्किल कमु आहे। उन सूरत हाल में कंहिं कंहिंजो दर खड़काइजे, कंहिं कंहिंजो हाल पुछिजे। उहे जिन मथां अहिड़ियूं ज़िमेवारियूं आहिनि तिन लाइ ईअं आहे त हिन ग़ज़बनाक गर्मियुनि में जेकॾहिं गाॾी ऐं घर ॿई एयर कंडीशनड हुजनि, जेकॾहिं ऑफिस बि एयर कंडीशन ऐं क़ीमती फर्नीचर सां सिंगारियल हुजे त पोइ कंहिंखां सुठो त इहो आहे जो या त TV ते अहिड़ियूं ख़बरूं ॾिसी वठिजनि या वरी अख़बार पढ़ी वठिजे। फातिह ऐं पले पुराणा नाहिनि थींदा। कॾहिं बि उज़र खाई करे सघिजे थी, 2 मिठा ॿोल ॿोले सघिजनि था। बाक़ी हुकूमत या इंसानी हक़नि वारनि इदारनि वटि को सोनो खूह त नाहे जो किरोड़े बुखियुनि ॾुखियुनि जे मसइलनि खे लम्हे में हल करे सघिजे। ऐं हाणे ख़बरुनि जी दुनिया में पेश कयूं था शाइरी ऐं उन शाइरी जो शाइर आहे सिंध जो ख़ूबसूरत ऐं इनकलाबी शाइर हलीम बाग़ी। हलीम बाग़ी लिखे थो, चयमि घर में लांघा ऐं फाका रहनि था, वॾा घर जा भाती न अक्सर कुझु नथा ॿार निढड़ा सुणाइण सां सरचनि, न कोई परियुनि जे कहाणियुनि ते परचनि। सॼी राति तारनि जूं ॻाल्हियूं ॿुधाए भला केसि ताईं को बुख खे भॼाए। बचा मानी मानी पुकारे मरी विया ऐं मानी जे वेले में उडका टरी विया। वॾा साम्राज्य वॾे पेट वारा कढ़ाइनि फिराइनि ते जिन जा गुज़ारा था धारनि जा कुता इहो खाज खाइनि।
असांजा बि बचा था तिन लाइ वझाइनि, जंहिंमें छो आहे भलाई भिटाई त धरती में अखियूं खुपाए चयाई, दुनिया जो दस्तूर ईअं आहे बाग़ी। हलीम बाग़ी जी इन ख़ूबसूरत शाइरी सां अॼु कोई प्रोग्राम पंहिंजी पुॼाणी ते पहुतो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे ख़बरनि जी दुनिया मां ॾींदा इजाज़त। सुभाणे ॿीहर मिलंदासूं, जॾहिं पेर तॾहिं ख़ैरु। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन